ले, आ गयो के ट्यूशन सूं मेरो इंजीनियर बेटो? हाँ पापा, आ गयो। तो इंजीनियर साहब, कद सूं है थारा आठवीं की अर्धवार्षिक परीक्षा? काल सूं ही है पापा। ले, तो तैयारी बढ़िया है नी? हाँ, एकदम जबरदस्त। हाँ, ध्यान राखी, तेरे पापा को सपनो है तू इंजीनियर बणे, अर तने ओ सपनो साकार करनो है। देखो पापा, ईमानदारी सूं मेहनत और कोशिश करनो मेरे हाथ में है। फेर भी नी बण्यो तो के हो जासी? के हो जासी? अरे आ पूछ, के कोनी हो जासी? अरे तो पापा, किसा भूख मरां अगर इंजीनियर नी बण्यो तो? अरे तेरे के हो गयो, तू इसी बातें कियां कर रियो है? बेटा, तू इंजीनियर नहीं बण्यो नी तो तेरे बाप का सपना टूट जासी। फेर बा ई बात पापा, अरे के हो जासी सपना टूट जासी तो, भूख थोड़ी मरसां तो। अरे थारे कोई चौराहे में पैर आ गयो के? इसी बात कियां करण लाग रियो तू? हैं? कुण भरी है तेरे अंदर आ चाबी? के हो जासी, के हो जासी? चाबी की बात कोनी पापा, सही केऊं मैं। इंजीनियर नहीं बण्यो नी, कीं कोनी होवे, ज्यादा टेंशन ना लो। अरे ओ, मजाक बोळी होगी है भलो। तू इंजीनियर बणे, बी वास्ते महंगी महंगी स्कूल में तने लगा राख्यो है, ई बात को ध्यान है के तने? लोन लेगे, कर्जा भरगे, पतो नी के के कर करके तेरी स्कूल की मैं फीसां भरण लाग रियो हूँ, अर तू के, के हो जासी मैं इंजीनियर नहीं बण्यो तो? हैं? कुण देवे तने ओ ज्ञान? या बता तो सरी, किसे दोस्तां की संगति में रहण लाग्यो तू? दोस्त नहीं पापा। तो? ट्यूशन आला गुरुजी दियो ज्ञान के कुछ भी नहीं बण सको तो कीं कोनी होवे। क्योंकि जिका कुछ बणे बे भी संसार ऊं खाली हाथ जावे और जिका कोनी बणे बे भी खाली हाथ ही जावे। हैं? और के कियो बो गुरुजी? और कह्यो, जिका कुछ बणे बे भी टाइम की चार रोटी खावे और जिका कुछ नहीं बणे बे भी टाइम की चार ही रोटी खावे। हैं? है नहीं, हाँ। ई वास्ते केऊं, टेंशन मत लो, कीं नहीं बण्या तो के हो जासी? एक तो ई मास्टर कने काल सूं तेरी ट्यूशन बंद है भलो। आओ, ठीक है। और बीरी बातें ने नी दिमाग ऊं निकाल दे, बीरी पढ़ाण की नीयत कोनी जण इसी बातें करे बो। हाँ बाबा। हाँ, मायतां के इत्ता इत्ता रुपया लागे नी, तो बांको सपनो साकार करनो ही है भलो। ठीक है। जाओ भाई, जाओ। कुछ नहीं बण्यो, के हो जासी? रुको गुरुजी, मैं आऊं, मैं बताऊं थाने के हो जासी, के नहीं हो जासी। राम राम सा, वीडियो रे बीच में 20 सेकंड को थारो समय ले रही हूँ और थाने एक जानकारी दे रही हूँ कि अब थाने कपड़ों से संबंधित कोई भी काम है, यानी कि थाने एक जैसी ड्रेसां चाहिए, थारे स्टाफ वास्ते, थारी स्कूल वास्ते, थारी जिम वास्ते, थारी क्रिकेट टीम वास्ते और घणी सारी क्वांटिटी में चाहिए, 100, 200, 500, 1000 कितनी भी, तो थे सीधो संपर्क कर सको सूर्यदीप होजरी इंडस्ट्री कलकत्ता। प्रदीप जी, मैंने तू व्हाट्सएप पर जुड़ जाओ, कॉलिंग नंबर भी है, व्हाट्सएप नंबर भी है, जो संपर्क करो, थाने सही समय पर और बढ़िया एकदम क्वालिटी में थारे माल की डिलीवरी थारे घर तक पहुंची। राम राम सा। राम राम गुरुजी। राम राम सा बंटी जी, पर अर्पित तो अभी घरे गयो ही है। ध्यान है मने गयो। तो आप, ओ, फीस देवण आयो है नी? थे पढ़ाओ के हो इसो जिको मैं थाने फीस देवां? मतलब? मतलब पढ़ाने की नीयत नहीं तो टाबरां ने थे ओ ज्ञान देवो कि कीं कोनी, कीं नहीं बणे तो के हो जासी, भूख थोड़ी मरां। हो, अरे बंटी जी, आप तो बुरो मान गया। बुरो मानां कोनी के? टाबरां ने इतनी महंगी महंगी स्कूलां में पढ़ावां ताकि बच्चा कुछ बणे, मायतां के सपना साकार करे, अर अठे थे आ शिक्षा देवो कि कीं नहीं बणा तो के है, भूख थोड़ी मरां, हैं? और के ज्ञान देवो थे टाबरां ने कि कीं बणे जिके ही संसार सूं खाली हाथ जावे, कीं नहीं बणे जिके ही संसार सूं खाली हाथ जावे, ए ज्ञान देवो थे टाबरां ने? बिल्कुल सा देवां, और मैं तो थाने भी पूछूं कि अगर वो कीं नहीं बणे तो के हो जासी? तो सा, मैं थाने आ कहण आयो हूँ कि काल सूं मेरो बच्चो थां कने पढ़ने कोनी आवे। कोई बात नी, आ इती बात तो थे फोन करके कह देता, भले आने की के जरूरत थी। बुद्धि फिर गई मेरी, जो फोन वाली बात मेरे दिमाग ऊं निकल गई। अब आएगा मजा। एक बात तो बता जाओ। हाँ बोलो। आजकल के मायतां ने आपके टाबरां सूं प्रेम क्यों कोनी रह्यो? मने तो घणो ही है मालड़े सूं, बाकी को थे जा जा के पूछ लो, मैं ठेको कोनी लेवड़ो। हाँ। हैं, थाने भी कोनी थारले स्यूं। के कियो? हाँ, थाने भी कोनी थारले स्यूं। अरे थे कहणो काई चाहो? कहणो तो बंटी जी, चलो देखो। अरे मेरे डॉक्टर बेटो, बड़ो होगे डॉक्टर बणसी नी? डॉक्टर बणसी नी? हाँ, पापा को सपनो साकार करसी नी? अरे वाह मेरा काळजा का टुकड़ा। आ जा। 2 साल बाद। ओहो, आ गयो के स्कूल हूँ? आजा, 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 आजा। बता मेरा चांद, बड़ो होगे के बणसी? डॉक्टर। अरे वाह, मतलब पापा को सपना साकार करसी। हाँ। अरे वाह मेरा काळजा का टुकड़ा, आजा घर चालां। 8 साल बाद। हाँ तो बेटा, अब नीट की तैयारी, कोचिंग लगा दूं सागे सागे? हाँ पापा, लगा दो। क्या बात है। और फिर मेरो बेटो के बणसी? डॉक्टर बणसी पापा। हाँ, पक्की बात है नी? हाँ, वो पक्की। हाँ, ले आज ही बात कर गया हूँ, आजा। 6 साल बाद। हॉस्टल में ध्यान हूँ रही भलो, संगत बेकार कोनी करनी है, पढ़ाई में मन लगाणो है। हाँ, पहला झटका में पेपर पास करनो है आपां ने। बेटी का बाप, पीसा बहुत लागेड़ा है, लोन लेके भेज रियो हूँ तने। ठीक है पापा। ठीक है नी? ठीक। डॉक्टर बननो ही है। ठीक है पापा। हाँ, चलो तो, टैची ले ले, राजी रो। चलो। ठीक, आऊँ, छोड़ के आऊँ इन्हें। कुछ महीना बाद। श्याणू, सुणो के? बोलो। वो थारे लाडले रो फोन आयो। के कहो? श्याणू, रोवे हो। क्यों भाई, के बात होगी? मन बता, अभी जाऊं मैं। अरे बात की कोनी हुई। तो रो फेर के जामणिया ना। अरे वो नीट के पेपर में रह गयो, क्लियर कोनी हुयो। अरे तेरी ने, ओ काढ़ लियो नाम। जरूर बिंगी संगत खराब होगी बठे जाके। श्याणो, थे गुस्सो ना करिया, वो भी दुखी है, बिने भी पछतावो है। कमाल करे यार, इतना इतना रुपया लगा और शर्म ही कोनी आए। थे बीसू बात करो। मैं बात बीसू बठे जाके ही करस्यूं। की समझा के? हाँ। के? आई के थारी खिल्ली हलेड़ी है। कमाल करो यार, पूरी बात तो बताओ, जण समझूं नी। पूरी बता तो दी। अरे तो थे गया छोरे कने, बीरे बाद के होयो? अच्छा, फेर के, फेर तो यारो मैं बठे गयो नी, जद मने ओ बिंगा कमरे सूं एक खत मिल्यो। पापा, मैं शर्मिंदा हूँ, थारो सपनो पूरो कोनी कर सक्यो, मने माफ करिया, मैं थाने छोड़ के जा रियो हूँ। सॉरी पापा मम्मी, अलविदा थारो डॉक्टर बेटो। जीवन ही समाप्त कर लियो बण आपको। और वो इर वास्ते आपरो जीवन समाप्त कोनी करियो के वो पेपर क्लियर कोनी कर सक्यो। तो? वो तो इर वास्ते आपरो जीवन समाप्त कर लियो कि वो मेरो सपनो पूरो कोनी कर पायो। बचपन सूं एक ही रट, डॉक्टर बणसी, डॉक्टर बणसी। अरे तेरे खातर इतो खर्चो कर रियो हूँ, तेरी पढ़ाई पर इतो खर्चो कर रियो हूँ, तो ध्यान राखी भलो, मन लगा के पढ़ाई करी, म्हारा सपना पूरा करी। बचपन सूं बीने मेरी ये केवड़ी बात्यां, जद बिंगो कमजोर समय आयो, तो बी समय के मायने बिंगे दिमाग में डिप्रेशन को इतो खतरनाक रूप ले लियो कि बिंगो परिणाम वो सुसाइड कर लियो। और आ खाली मेरी बात कोनी, लगभग सगळा ही मायत औलाद के पैदा होता ही ओ डॉक्टर बणसी, ओ इंजीनियर बणसी, ओ कलेक्टर बणसी, ओ पुलिस बणसी, आपका इसा सपना बिंगा जीवन सूं जोड़ देवे। और फिर बचपन सूं बीने बी माहौल में ही पाल्यो जावे। मायत खुद का सपना बीरे सागे जोड़ता जावे, जोड़ता जावे, पर बो तो टाबर होवे, बिने ठा कोनी होवे सब बातां को के महत्व है। लेकिन जियां ही बो परिपक्व होवे, बिंगो दिमाग आं सारी बातां को महत्व समझ जाए, आंगो के महत्व है, तो बिंगो दिमाग आं सारी बातां ने आपके अंदर एक जिम्मेदारी के रूप में ले ले। और फेर बा जिम्मेदारी में बो कदी असफल हो जावे, तो बिने खुद पर शर्म आण लाग जावे, और बा शर्म फेर डिप्रेशन को रूप ले ले, और डिप्रेशन को परिणाम फेर ऐसा सुसाइड केस है। और आज की तारीख में खाली म्हारे घर की कहानी कोनी है। थे बा शहरां में जाके देखो जिका एजुकेशन का हब है, जठे पूरे देश सूं बच्चा कोणे कोणे सूं पढ़ण ने आवे, बठे जाके चेक करो साहब, रोज कोई ना कोई बच्चो डिप्रेशन में आगे इसो कदम उठा रियो है। और आ बढ़ता सुसाइड केसां में मुख्य भूमिका मायतां के बां सपना की है, जिका सपना बी टाबर के पैदा होते ही बिंगी लंगोट की आंटी में बांध दिया गया। थारी बात सही है, पर मायत भी तो गलत कोनी। हर मायत आपकी औलाद वास्ते सपना देखे। क्यों गलत कोनी मायत? मायत 1000% गलत है। और क्यों गलत है? क्योंकि बे आपकी औलाद ने हमेशा सिक्का को एक ही पहलू दिखावे, दूसरो पहलू कदी दिखावे ही कोनी। ई वास्ते गलत है मायत। मतलब? मतलब मायत बचपन सूं आपकी औलाद ने सिक्का को बो ही पहलू दिखावे जिका के अंदर बड़ी बड़ी जिम्मेदारियां हैं, बड़ा बड़ा सपना पूरा करना है। बो तो पहलू कदी दिखावे ही कोनी जठे आ भी लिखेड़ी है कि अगर कुछ हासिल नहीं हुवे तो भी जीवन संभव है, तो भी जी सको थे। अगर आपां मायत आपणी औलाद ने सपना, जिम्मेदारियां, सब कुछ सौंप सकां, सब कुछ भुला सकां नी, तो बाने सागे सागे वो भी बताना चालू करनो पड़सी कि बेटा, मेहनत और प्रयास में कोई कमी नहीं रहनी चाहिए। फेर भी अगर सफलता नहीं मिले, फेर भी अगर कामयाब नहीं हो, तो कोई दिक्कत की बात कोनी, कीं कोनी होणी जाणी। जीवन तो फेर भी संभव है, भूख थोड़ी मरां। और मैं भी थारे बेटा ने आ ही बात कही कि बेटा, आपणे जीवन के मायने मेहनत और कोशिश हर चीज हासिल करने वास्ते करनी है, लेकिन अगर हासिल नहीं होवे नी तो के हो जासी? और वास्तव में कीं कोनी होवे। हाँ, आ मानूं कि नौकरी, ऐशो आराम, पद प्रतिष्ठा जीवन में मायनो राखे, पर एक जीवन समाप्त हो जाए, इतो भी मायनो कोनी राखे। बंटी जी, अगर बच्चा का जीवन बचाणा है, मायत अगर चावे कि म्हारी औलाद कोई इसो बिसो कदम नहीं उठावे, तो मायतां ने आपकी औलाद ने आ बात बताणी पड़सी कि सच्चे दिल सूं मेहनत और कर्म करने के बाद भी अगर सफलता नहीं मिले, तो के हो जासी, कीं कोनी होवे। आ बात बताणी पड़सी औलादां ने। हर मायत ने आपकी औलाद ने सिक्का को बो पहलू बताणो पड़सी, जिंके मायने आ भी लिखेड़ी है कि बिना नौकरी, बिना पद, बिना प्रतिष्ठा भी जीवन संभव है। और मेरे मां बीती है नी, जण मने एहसास होयो कि मैं के गलती करी। बी दिन सूं मैं प्रण लियो कि मेरे नुकसान होयो जिको होयो, कोई बात कोनी, और कोई मायत को नुकसान नहीं होणो चाहिए। जद सूं मैं टाबरां ने बताणी चालू कर दी कि बेटा, कि सच्चे दिल सूं कोशिश करने के बाद भी अगर सफलता नहीं मिले तो टेंशन ना लिया, के होसी, कीं को होवे नी, भूख थोड़ी मरां। ऐसी बातां कहणे सूं बच्चा के दिमाग को डिप्रेशन दूर होवे, वो डर दूर होवे कि मैं अगर नाकामयाब होया तो पापा मम्मी के सोचसी, परिवार के सोचसी, मोहल्लो के सोचसी, वो डर दूर होवे बच्चा के मन सूं। और अगर ये बातां हर मायत आपके बच्चा ने बताण लाग जाए नी, तो म्हारी गारंटी है बंटी जी, बच्चो जद भी नाकामयाब होसी नी जीवन में, तो वो डिप्रेशन को शिकार को होवे नी, वो इसो बिसो कदम को उठावे नी। क्यों? क्योंकि बिने मायतां कहेड़ो है, कांई री टेंशन है, कीं को होवे नी, तो वो क्यों इसो बिसो कदम उठासी? और जद इसो कदम नी उठासी, तो ये देख लो, हॉस्टलां में, कॉलेजां में, स्कूलां में जिका कदम उठावे बच्चा सुसाइड वाला, आं में बहुत ज्यादा कमी आ जासी। नहीं जणे पढ़ता तो पहलड़ा टाबर भी हा, पढ़ाई कोई अभी तो चालू हुई कोनी, लेकिन पहलड़ा टाबर कदी सुसाइड कोनी करता। और क्यों कोनी करता? क्योंकि बांगा मायत कह्या करता कि बेटा पढ़ लिख के कीं कामयाब होई जाए तो हो जाओ, और जे नहीं होई जाए नी तो घर बार संभालो बेटा, धंधो संभालो। आ कहता पहलड़ा मायत, जणा बांग कने सारा रास्ता खुला रहता। और आजकल वाला मायत बे के कहे, बे एक ही बात कहे, पढ़ो लिखो कामयाब हो, नौकरी लागो, ओई जीवन है। जणा आजकल वाला बच्चा कने दूसरो ऑप्शन ही कोनी, दूसरो रास्तो ही कोनी, और दूसरो रास्तो कोनी, जणा बाने ओ रास्तो दिखे। ए लो गुरुजी। ए? 12 महीने की फीस है मेरे छोरे की, थारे कने ही आसी वो। थे मेरी भावना समझ गया, मेरी बात समझ गया, आ ई बहुत बड़ी बात है। बाकी ये पैसा राखो, मने तो महीने महीने दे दिया मेरा। अगले दिन सुबह। अब आएगा मजा। पापा प्रणाम करूँ, पेपर देण जाऊँ। खुश रह बेटा, पेपर बढ़िया कर आई भलो। हां पापा। और हाँ। हाँ पापा। पेपर तेरे कानी हूँ बढ़िया जी लगा के मेहनत करके करके आई, फेर भी जे एक दो नंबर कम आ जाए नी तो टेंशन ना ले। टेंशन क्यों नी लूं? अरे तो नंबर कम आ जासी तो के हो जासी? हाँ, पर मेहनत और ईमानदारी में कमी नहीं होनी चाहिए, ध्यान राखी, नहीं तो टांग्या तोड़ दूंला मैं।